हेलो, हाँ रे भैया, बगीचा में आवा जल्दी। अरे हाँ ना यार, अरे तोर दोस्त आहे। हाँ चल ठीक हे, ओला बाहर घुमाए जाबो। हाँ हाँ, ले चल, उल लेके जाबो साले मॉर्निंग वॉक में। हाँ हाँ हाँ, ले चल ठीक हे, आवा जल्दी, आवा जल्दी। हाँ। कैसन देर हो गए साले, अभी तक नहीं आए भाई। देखा दे टाइम ला। अच्छा, टाइम तो हो गया यार, इतना टाइम तक नहीं आ रहा। हाँ ना यार, दिमाग खराब कर दी। कॉल तो किए थे क्या? हाँ। अच्छा अच्छा, वो आ रहा है, आ रहा है। अच्छा, वही ना। अच्छा, आथे, आथे, ला बेटा, हाँ। रेंगथस जब राजा तैं झूल झूल के, पागा के कलगी ले घूम घूम के। रेंगथस जब राजा तैं झूल झूल के, पागा के कलगी ले घूम घूम के। वाह, राम राम, राम राम, राम राम। राम राम, राम। वाह, गुड मॉर्निंग ब्रो। ये कोन हरे यार? गुड़ में मिला के दही खाही कथे। अरे दादा, वो गुड़ में मिला के दही ल खाए वाला नो हरे। वो सहरिया मन सुबह सुबह नी कथे, सूत डार्लिंग कहि के, वही हरे। ओ, आदमी हरो यार, मेरा इंग्लिश का एती का ओती कर देते हो। वो सूत डार्लिंग नो हरे मेरे भाई, वो गुड मॉर्निंग है। हाँ, हाँ, ये कहाथे उसने। ओए मोर बचपन के संगवारी हरे साले ह। नानची रहे नी, तेकर नाक अब्बड़ मुहाय। नाक नहीं बे, रेमट हा। हाँ, हाँ, रेमट हा, रेमट हा। अउ नहीं, अब्बड़ मारी मारा खेलन साले ला। अब्बड़ मारो साले ला, हाग मुत के सान डरे साले ह। भाई नहीं आ रहा, वो जान डरा, मैं तेरा बचपन का संगवारी हूँ, अब उसको मेरा इज्जत का भाजी का पाला करवाएगा क्या, है? रुक ना बे, बतान दे। अउ वो कहाँ साला शहर चल दी, तो उहाँ ला हमर छत्तीसगढ़ महतारी ल भुला के आगे, वहाँ अंग्रेजी बाप ला धर के आगे साले ही है। बस कर रे मेरे बाप, तेरा दोस्त तेरे 20 साल बाद मिलने आया है और तू मेरे को झेलवा रहे पदरा कतर के। चल मेरे को घुमाने ले चलो। हाँ हाँ, चलो चलो चलो। ये हरे हमर गांव के गौठान। इहाँ ओइलथे सबो गाय गरू के बरदी मन। बरदी ओइलता है? ये बरदी क्या होता है? ये ले, ले। अरे दादा। रहा ले ले, रहा ले ले, रहा ले ले। एला ना एकरे भाषा अउ एकरे स्टाइल में ला समझान दे। अरे भाई, तुम्हारे शहर डहर सब गुंडा लोग एक जगह सेकलाया रहता है नहीं, एकदम गोला टाइप के, झुंड के झुंड, उही ला कहते हैं बरदी। अच्छा, जो हमारे शहर में गुंडे लोग गैंग के गैंग घूमते हैं, उसी को कहते हैं बरदी। हाँ, बरदी तास साले मन। चल निपोर आगे। ये बाबा रे। बाचे रे दादा, मर जा रहा है ना, हाँ, भैया। Oh my God, oh my God, बचा रे पापा। बचा रे बाबा, बचा रे। ये जानवर भी लोग ना कहीं भी जगह भोंक देते हैं यार। मेरा पूरा जूता छबड़ा गया यार। जाबे, नदिया डहन गोड़ ला धोबे। What is this? ये क्या है? तुम्हारे घर में खाने पीने के लिए नहीं देता क्या? लकड़ी चाब रहा है। चल घुस बे, कर ले। अभी सुकालू टुरा मंजन घासत रिहिस ओ दिन। अबे महूं देखे ओला। ते कैसे करथस बे? चल बे, गोड़ धोआ के नी, चल। उस इंसान को देखे हो, कैसे उसके घर में खाने बोजने के लिए नहीं मिलता क्या, जो लकड़ी चाब रहा था? अरे बाबा रे। अरे दादा, वो मुखारी घासत रहिस हे, मुखारी, समझे? क्या घस रहा था? मुखारी रे, मुखारी। अब ये मुखारी क्या होता है? झार के फेंक देंव का रे एला रे। अबे रुक, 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 मैं समझात हूँ एला एकरे भाषा में, समझे? हाँ। अरे बाबा, वो तुम्हारे शहर डहर नहीं मिलता है इतना लंबा लंबा, और उसमें से सादा सादा निकलता है। अच्छा, अच्छा, कोलगेट, कोलगेट। हाँ, वही, वही। और उसे क्या कहते हैं, जो इतना लंबा लंबा रहता है प्लास्टिक का, उसी में ऐसे सादा सादा को ऐसे चुपड़ते हो और ऐसे दांत उसी में से मांजते हो। अच्छा, ब्रश, ब्रश। हाँ, हाँ, वही, वही। उसने हमारे डहर ना मुखारी से दांत को ऐसे मांजते हैं। अच्छा, अच्छा, समझ गया, समझ गया। चल अब खेत डहर। कोरवा का करके। यह कैसा आदमी है यार? यहाँ डब्बा में पानी को भरकर खेत में छींच रहा है, पागल आगल तो नहीं हो गया है? इधर बोर पंप का प्रयोग नहीं होता क्या? अरे दादा रे, कैसे संगवारी यार, एकदम निचट अड़हा टाइप के, कहीं से नहीं जाने, एकदम भोकवा टाइप के। अरे दादा, वो पानी नहीं छींच रहा है, वो दवाई छींच रहा है, ताकि फसल उत्पादन बढ़िया हो सके। साले एक लात मारहूँ नी, तीन उलान बाटी खाबे साले। अब ये उलान बाटी क्या होता है? अरे साले। मतलब मैं ही पागल हूँ।